ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग धर्मेंद्र दुबे के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री ह काली बिहनिया 11 बजे आकाशवाणी ले मन की बात कार्यक्रम म देश विदेश के लोगन मन के संग अपन विचार साझा करही। प्रदेश म 5000 शिक्षक मन के भर्ती करे जाही, एखर बर वित्त विभाग ह दे दे हे मंजूरी। अउ प्रदेश के संगे संग पूरा देश म लोक आस्था के महापरब छठ आज नहाय खाय के संग होगे शुरू। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह काली बिहनिया 11 बजे आकाशवाणी ले मन की बात कार्यक्रम म देश विदेश के लोगन मन के संग अपन विचार साझा करही। मासिक रेडियो कार्यक्रम के एहा 127वां कड़ी होही। ए कार्यक्रम ल पूरा आकाशवाणी अउ दूरदर्शन नेटवर्क, आकाशवाणी समाचार वेबसाइट अउ News on AIR mobile app म प्रसारित करे जाही। एखर सोझे प्रसारण आकाशवाणी समाचार, डीडी न्यूज, प्रधानमंत्री कार्यालय अउ सूचना प्रसारण मंत्रालय के यूट्यूब चैनल म घलो करे जाही। आकाशवाणी ह हिंदी प्रसारण के तुरते बाद क्षेत्रीय भाषा मन म घलो ए कार्यक्रम के प्रसारण करही। प्रदेश म 5000 शिक्षक मन के भर्ती करे जाही। एखर बर वित्त विभाग ह मंजूरी दे दे हे। शिक्षा विभाग जल्दीच भर्ती प्रक्रिया शुरू करही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह किहीन हे कि शिक्षक मन के नवा भर्ती न सिरिफ शिक्षण व्यवस्था ल गति दिही, भलुक युवा मन बर रोजगार के नवा मौका खोलही। एखर ले गांव अउ आदिवासी अंचल म शिक्षक मन के कमी ह दूर हो जाही। त उहें, शिक्षा मंत्री गजेंद्र यादव ह ए फैसला के स्वागत करत किहीन कि एखर ले प्रदेश के शिक्षा व्यवस्था ल नवा दिशा मिलही। नवा रायपुर के आदिवासी अनुसंधान अउ प्रशिक्षण संस्थान परिसर म छत्तीसगढ़ के जनजातीय स्वतंत्रता संग्राम सेनानी के विद्रोह ऊपर बनत स्मारक सह संग्रहालय ल जल्दीच लोगन मन बर खोल दे जाही। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह 1 नवंबर के राज्योत्सव के मउका म देश के पहिली डिजिटल संग्रहालय के लोकार्पण करही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह बनत संग्रहालय के निरीक्षण करके लोकार्पण के तैयारी करके जायजा लीन अउ अधिकारी मन ल जरूरी निर्देश दीन। ए दौरान मुख्यमंत्री ह किहीन कि इहां पर्यटक मन बर ऑडियो, वीडियो, विजुअल के व्यवस्था करे जाय, जेखर ले स्वतंत्रता संग्राम सेनानी के ऐतिहासिक पृष्ठभूमि ले परिचित हो सकय। अंतर्राष्ट्रीय कलाकार दिवस के मउका म दुरूग जिला के गांव मेड़ेसरा म चलत पंडवानी महासम्मेलन आज सिरागे। समापन समारोह म मुख्यमंत्री ह घलो शामिल होइन। ए मउका म मुख्यमंत्री ह नंदिनी के नागरिक कल्याण महाविद्यालय म स्नातकोत्तर कक्षा खोले, अछोटी म बीएड महाविद्यालय अउ मेड़ेसरा म आदर्श गांव बनाए के संगे संग सामुदायिक भवन बर 20 लाख रुपया के घोषणा करिन। धरती आबा जनजातीय ग्राम उत्कर्ष अभियान के तहत प्रदेश के अनुसूचित क्षेत्र मन म सिकल सेल बीमारी के स्क्रीनिंग करके ओखर इलाज कराए बर जरूरी उपाय करे जाही। अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्थान एम्स रायपुर अउ स्वास्थ्य विभाग मिलके ए अभियान चलाही। ए बारे म आदिमजाति विकास विभाग के प्रमुख सचिव सोनमणि बोरा के अध्यक्षता म मंत्रालय म राज्य स्तरीय समिति के बइठका होइस। बइठका म मितानिन मन के मदद ले डोर टू डोर स्क्रीनिंग करे ऊपर सहमति बनिस। छत्तीसगढ़ राज्य स्थापना के रजत जयंती वर्ष के मउका म नवा रायपुर म 1 ले 5 नवंबर तक राज्योत्सव के आयोजन करे जाही। उप मुख्यमंत्री अरुण साव ह आज रायपुर म पत्रकार मन ले गोठबात करत बतइन कि राज्योत्सव के दौरान जम्मो जिला मन म 3 दिन के कार्यक्रम होही। ए बार के राज्य स्थापना के आयोजन ल ऐतिहासिक बनाए के तैयारी करे गे हे। श्री साव ह बतइन कि रजत जयंती वर्ष के मउका म प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के आगमन के तैयारी घलो जोरदारहा चलत हे। उंखर स्वागत म नवा रायपुर म रोड शो होही। ए रद्दा मन म 12 ठिन विशेष स्वागत द्वार बनाए जात हे, जेमा छत्तीसगढ़ के कला, संस्कृति, लोक परंपरा अउ विकास योजना के झलक देखे बर मिलही। मनेन्द्रगढ़ चिरमिरी भरतपुर जिला के सामुदायिक स्वास्थ्य केंद्र खड़गवां ल आईएसओ प्रमाण पत्र दे गे हे। ए उपलब्धि हासिल करइया खड़गवां ह सरगुजा संभाग के पहिली सामुदायिक स्वास्थ्य केंद्र हरय। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। प्रदेश के संगे संग पूरा देश म लोक आस्था के महापरब छठ आज नहाय खाय के संग शुरू होगे। ए परब के दूसर दिन काली खरना प्रसाद लेके बाद उपास रहइया मन 36 घंटा तक निर्जला उपास शुरू करहीं। व्रत के तीसर दिन सम्मार के कतको नदिया अउ जलाशय के तीर स्थित छठ घाट म डूबत सूर्य ल अर्घ दे जाही। 28 अक्टूबर के उगत सूरज ल अर्घ दे के संग 4 दिन तक चलइया छठ परब सिरा जाही। छठ परब बर राजधानी रायपुर के महादेव घाट के संगे संग 50 ले जादा तरिया मन म विशेष इंतजाम करे गे हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह लोगन मन ले छठ पूजा ले जुड़े गीत ल साझा करे के विनती करे हे। बस्तर ओलंपिक के तहत आज नारायणपुर जिला के कच्चापाल गांव म प्रतियोगिता शुरू होइस। ए स्पर्धा के उद्घाटन उप मुख्यमंत्री विजय शर्मा ह करिन। ए मौका म ईरकभट्टी अउ कच्चापाल के गांव के माईलोगिन मन के बीच रस्साकसी प्रतियोगिता होइस, जेमा ईरकभट्टी गांव के माईलोगिन मन ह जीतिन। उप मुख्यमंत्री ह खिलाड़ी मन ल बस्तर ओलंपिक के टी-शर्ट बांटिन। ए प्रतियोगिता विकासखंड, जिला अउ संभाग स्तर के तीन चरण म होही। बस्तर ओलंपिक म बस्तर संभाग म 3,80,000 ले जादा प्रतिभागी मन भाग लेवत हें, जेमा ले नारायणपुर जिला के 47,000 ले जादा प्रतिभागी मन शामिल हें। राज्यपाल रमेन डेका ह अपन स्वेच्छानुदान मद ले रायपुर के सरस्वती शिक्षा संस्थान ल चार ठिन ई-रिक्शा दे हे। ओमन राजभवन परिसर म होए एक ठिन कार्यक्रम म ए गाड़ी मन के चाबी चालक मन ल दीन अउ हरा झंडी दिखा के रवाना करिन। गाड़ी मन के प्रयोग आने-आने सरस्वती शिक्षा संस्थान मन म करे जाही। प्रदेश म गाड़ी चलइया मन के योग्यता अउ सड़क सुरक्षा ल बढ़िया बनाए बर परिवहन विभाग ह एक ठिन नवा पहल करे हे, जेमा प्रदेश के आठ जिला मुख्यालय रायपुर, दुरूग, बिलासपुर, जांजगीर चांपा, जगदलपुर, अंबिकापुर, रायगढ़ अउ कोरबा म ई-ड्राइविंग टेस्ट ट्रैक के स्थापना करे जात हे। परिवहन मंत्री केदार कश्यप ह बताइन कि ए आधुनिक ई-ट्रैक के माध्यम ले ड्राइविंग टेस्ट ल डिजिटल अउ पारदर्शी ढंग ले करे जाही। ये पहल ह न सिरिफ सड़क सुरक्षा ल बढ़ाही, भलुक छत्तीसगढ़ ल स्मार्ट परिवहन व्यवस्था के दिशा म आगू ले जाही। प्रदेश के नौ ठिन नवा नर्सिंग महाविद्यालय भवन बनाए बर राज्य सरकार ह 78 करोड़ 15 लाख रुपया के मंजूरी दे दे हे। ये नवा कॉलेज दंतेवाड़ा, बैकुंठपुर, बीजापुर, बलरामपुर, जशपुर, रायगढ़, धमतरी, जांजगीर चांपा अउ नवा रायपुर म बनाए जाही। छत्तीसगढ़ माध्यमिक शिक्षा मंडल डहार ले छात्र मन के मानसिक तनाव ल दुरिहा भगाए बर 31 अक्टूबर ले विशेष हेल्पलाइन सेवा शुरू करे जाही। ए हेल्पलाइन ले छात्र मन अपन मानसिक तनाव, घबराहट या आने मनोवैज्ञानिक समस्या के समाधान विशेषज्ञ मन ले ले सकही। एखर बर एक ठिन टोल फ्री नंबर 1800-2334-363 जारी करे गे हे। छात्र मन हरेक शुक्रवार के मंझनिया 2 बजे ले संझा 5 बजे तक ए हेल्पलाइन नंबर म फोन करके विशेषज्ञ मन ले समस्या के समाधान ले सकथें। उप मुख्यमंत्री विजय शर्मा ह अपन बीजापुर प्रवास के दौरान अधिकारी मन के बइठका लेके आत्मसमर्पित नक्सली मन ल पुनर्वास केंद्र म दे जात सुविधा के समीक्षा करिन। ओमन किहिन कि ए केंद्र मन म रहइया लोगन मन के कौशल विकास ऊपर विशेष ध्यान दे जाए, जेखर ले मुख्यधारा म ओमन ल सम्मानजनक जिनगी मिल सकय। पुनर्वास केंद्र के हरेक सदस्य मन ल मुफत म मोबाइल दे के परिवार ले गोठबात कराए म मदद करे बर घलो किहिन। त उहें, सुकमा प्रवास के दौरान उप मुख्यमंत्री ह गांव दुलेड म केंद्रीय रिजर्व पुलिस बल, सीआरपीएफ कैंप के निरीक्षण करिन अउ जवान मन के हालचाल जानिन। ओमन जन चौपाल लगा के गांव के लोगन मन ले गोठबात करिन। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रधानमंत्री ह काली बिहनिया 11 बजे आकाशवाणी ले मन की बात कार्यक्रम म देश विदेश के लोगन मन के संग अपन विचार साझा करही। प्रदेश म 5000 शिक्षक मन के भर्ती करे जाही, एखर बर वित्त विभाग ह दे दे हे मंजूरी। अउ प्रदेश के संगे संग पूरा देश म लोक आस्था के महापरब छठ आज नहाय खाय के संग होगे शुरू। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।